माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे संजय सम्राट, अजय मलमल, मलमल। हाँ मौसम ई मिले वाला बाटे हो आइले, तू तो खाए खातिर बारो भूखाइल, बारो भूखाइल, बारो भूखाइल। मौसम ई मिले वाला बाटे हो आइले, तू तो खाए खातिर बारो भूखाइल। का भी ऊपर धमाका अजय मलमल का ही होगा। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। रामधीन दीवाना। हाँ हाँ केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे, घूमे बाजारे, घूमे बाजारे। केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे। मलमल। हाँ हाँ बैठल बानी संजय तोहरे सहारे, जाने नमूना शिवा दीपक प्यारे, दीपक प्यारे, दीपक प्यारे। हाँ हाँ धर्मेंद्र बैठल बानी तोहरे सहारे, जाने नमूना शिवा दीपक प्यारे। हो